अस्सलामुअलैकुम नाज़रीन, एसएस न्यूज़ सां गॾु आहियां आयशा सजाद। नाज़रीन, सभ खां पहिरीं हिन वक़्त जी हेडलाइंस ते नज़र विझंदासीं। पंजाब में निगरान हुकूमत क़ाइमु थियण खां पोइ पीटीआई जी पहिरीं वॾी गिरफ़्तारी। पुलिस फवाद चौधरी खे गिरफ़्तार करे वरितो। खेसि हथकड़ियूं हणी अदालत में पेश कयो वियो। लाहौर पुलिस अॼु सुबुह जो सवेर तहरीक इंसाफ़ जे अॻवान फवाद चौधरी खे संदसि घर मां गिरफ़्तार कयो। फवाद चौधरी ख़िलाफ़ इस्लामाबाद जे कोहसार थाणे ते सेक्रेटरी इलेक्शन कमीशन जी दरख़्वास्त ते केस दाख़िल कयो वियो, जंहिं में चयो वियो आहे त फवाद चौधरी इलेक्शन कमीशन जे मेंबरनि खे धमकियूं ॾिनियूं आहिनि। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे अॻवान फवाद चौधरी चयो आहे त संदसि अदालत में पेशी ते एतिरी पुलिस लॻाई वई आहे ॼण मां जेम्स बॉन्ड आहियां। जंहिं तरीक़े सां मूंखे गिरफ़्तार कयो वियो उहो मुनासिब न हो। ही फ़ोन कनि हा, मां पाण ई हलियो अचां हा। जेको केस दाख़िल कयो वियो उन ते खेसि फ़ख़ुरु आहे। नेल्सन मंडेला ते बि साॻियो ई केस दाख़िल कयो वियो। तहरीक इंसाफ़ जे सरबराह इमरान ख़ान जी इम्कानी गिरफ़्तारी ख़िलाफ़ पीटीआई जा कारकुन वॾे अंग में संदसि घर ज़मान पार्क ॿाहिरां गॾु थी विया। हमाद अज़हर चयो आहे त फवाद चौधरी खे चोर ऐं दहशतगर्द जियां गिरफ़्तार कयो वियो। इमरान ख़ान खे गिरफ़्तार करण लाइ मंसूबा जोड़िया पिया वञनि। असांजा कारकुन 24 कलाक इमरान ख़ान जे घर ॿाहिरां मौजूद हूंदा। इलेक्शन कमीशन पंजाब ऐं ख़ैबर पख्तूनख्वा में चूंडुनि जी तारीख़ बाबति ॿिन्ही सूबनि जे गवर्नरनि खे ख़त मोकिले छॾियो। इलेक्शन कमीशन तरफ़ां मोकिलियल ख़तनि में चयो वियो आहे त गवर्नर पंजाब ऐं गवर्नर केपी के पोलिंग जी तारीख़ मुक़ररु कनि। वफ़ाक़ी हुकूमत तरफ़ां क़ौमी बचत प्रोग्राम तहत सरकारी मुलाज़िमनि जी पघारुनि, वज़ारतुनि जा ख़र्च ऐं वज़ीरनि जी तइदाद में घटिताई जी तजवीज़ ॾिनी वई। क़ौमी बचत कमेटी सरकारी मुलाज़िमनि जी पघारुनि में 10% घटिताई, वफ़ाक़ी वज़ीरनि, मुमलिकती वज़ीरनि ऐं सलाहकारनि जो अंग 78 मां घटाए 30 करण जी तजवीज़ुनि खे अॼु हतमी शिकिल ॾींदी। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं आसिफ़ा भुट्टो ज़रदारी दुबई रवाना थी विया। बिलावल भुट्टो ज़रदारी पंहिंजी भेण समेत राति देर सां कराची खां दुबई रवानो थी वियो। पीपल्स पार्टी जे ज़रियनि जो चवणु आहे त बिलावल भुट्टो ज़रदारी ख़ानगी दौरे ते दुबई वियो आहे। ठटे में मीटिंग, रेलवे स्टेशन भरिसां कोयले जी खाण में पाणी भरिजण सबबि 2 मज़दूर फ़ौत थी विया। रेस्क्यू ज़रियनि जो चवणु आहे त हिकु मज़दूर रसीअ जी मदद सां कोयले जी खाण मां ॿाहिरि निकितो ऐं हादसे जो इतला ॾिनो। कराची जे इलाइक़े औरंगी टाउन रईस अमरूही में गैस लीक थियण सबबि घर खे बाहि लॻी वई। औरत सड़ी फ़ौत, मुड़ुस समेत 5 ॼणा सड़ी ज़ख़्मी थी पिया। नाज़रीन, ही हुयूं हिन वक़्त ताईं जूं हेडलाइंस। वधीक तफ़सीली ख़बरूं असांजे यूट्यूब चैनल ते ॾिसंदा। असांजे यूट्यूब चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।